मसीह खुदावंद के जलाली और बाबरकत नाम में आप सबकी सलामती हो। मैं टोरंटो से पादरी उमैर चौहान आज आप सब की खिदमत में फिर से हाजिर। जिस तरह से हमने गुज़श्ता अयाम में खुदावंद के मुक़द्दस पाक कलाम में से बाइबल मुक़द्दस के नए अहदनामा में से किरदारों के बारे में सीखा है, तो पिछली वीडियो जो थी उसमें हमने मुक़द्दस शमौन पतरस के बारे में, उनकी हालात ज़िंदगी के बारे में, उनके बाइबल मुक़द्दस में जो किरदार है उसके बारे में गौर किया। तो मैंने ये मुनासिब समझा कि क्रिसमस के बाद अब हम शागिर्दों की ज़िंदगी के बारे में बारी बारी गौर करेंगे। खुदावंद यीशु मसीह के जितने भी शागिर्द थे उनकी हालात ज़िंदगी के बारे में, और उनकी ज़िंदगी से खुदा ने क्या काम लिया, और उनकी ज़िंदगी में से आज जो कलीसियाएँ दुनिया की मुख्तलिफ़ जगहों पर मौजूद हैं, तो किस तरह से कलीसियाएँ कायम हुई और खुदा ने किस तरह से इनकी ज़िंदगी में से काम लिया जब खुदावंद यीशु मसीह आसमान पर उठाए गए। और तो उसके बाद यही शागिर्द हैं जिनकी वजह से आज मसीहत जो है वो तमाम दुनिया में फैली है, और इनके वसीला से खुदा का पाक कलाम जो है वो आज हम तक पहुंचा है, और क्रिश्चियनिटी जो है वो आज दुनिया का सबसे बड़ा मज़हब है। तो ये वही बीज है जो खुदावंद यीशु मसीह ने बोया था, और आज वो बढ़कर एक तनावर दरख्त बन चुका है। तो आज हम गौर करेंगे खुदावंद यीशु मसीह के एक और शागिर्द के बारे में जिसका नाम याकूब है, और बाइबल मुक़द्दस में इन्हें बड़ा याकूब भी कहा गया है, जो कि जब्दी का बेटा था, और इंग्लिश में इन्हें जेम्स कहा जाता है, और इनके नाम का मतलब है एड़ी पकड़ने वाला। और ये नाम पुराने अहदनामा में से हमें मिलता है कि इसहाक और रिबका का बेटा जो है वो याकूब, जो कि अपने भाई की एड़ी पकड़कर पैदा हुआ था, तो इस लिहाज से इस नाम का मतलब जो रखा गया वो याकूब रखा गया। और इनके बारे में बाइबल मुक़द्दस में हमें एक और बयान भी मिलता है कि खुदावंद यीशु मसीह ने इन्हें एक बड़ा खूबसूरत लक़ब दिया जिसका मतलब है कि गर्ज का बेटा, यानी कि वो जशीला था, और कि वो बहुत ज़्यादा गर्ज आवाज़ में बोलता था, और तुंद मजाज था, और बड़ा सरगर्म जो खुदा का खादिम था, जिसके वसीला से खुदावंद यीशु मसीह ने उसके इस रवैया को देखते हुए उनका नाम जो है वो गर्ज का बेटा रखा। तो हम बाइबल मुक़द्दस में देखते हैं कि मुक़द्दस याकूब के वालिदैन का नाम ज़बदी और उनकी वालदा का नाम सलोमी था, और पेशे के लिहाज से ये माहीगीर थे, और ये यरूशलेम बैतसैदा के रहने वाले थे। और बाइबल मुक़द्दस में हम देखते हैं कि इनकी अज़दवाजी ज़िंदगी के बारे में हमें जो है वो बाइबल खामोश है, इसलिए हमें इनके बारे में पता नहीं चलता कि ये शादीशुदा थे या नहीं। लेकिन इसके अलावा बाइबल मुक़द्दस में हमें तकरीबन 42 बार जो है वो लफ्ज़ याकूब जो है वो नाम मिलता है। तो खुदावंद यीशु मसीह के साथ इनकी मुलाकात तब हुई जब खुदावंद यीशु मसीह ने जो है वो इन्हें बुलाहट दी, और पेशश के लिहाज से चूँकि ये भी माहीगीर थे, और हम बाइबल मुक़द्दस में देख सकते हैं कि जब इन्हें बुलाया गया तो 4 लोगों को उस वक्त दावत दी गई, पतरस को, इंद्रियास को, और यूहन्ना को, और याकूब को, जो कि माहीगीर थे, और खुदावंद यीशु मसीह ने उन्हें आदमगीर बनाने की दावत दी, और उन्हें ये बुलाहट खुदावंद यीशु मसीह की तरफ से हुई। सबसे पहली बात कि खुदावंद यीशु मसीह की तरफ से बुलाहट होना जो है वो बहुत ज़रूरी है, और फिर चलकर जो है कि खादिम जो हैं वो जो है खुदावंद यीशु मसीह की बशारत जो है वो बुलाहट के वसीला से और ज़बरदस्त कर सकते हैं। तो खुदावंद यीशु मसीह ने इनको चुना और इन्हें बुलाहट दी, और उस बुलाहट के वसीला से ये लोग जो है वो मसीह के पीछे हो लिए। लूका की इंजील और उसके 9वें बाब का अगर हम मुताला करें तो 9वां बाब और उसकी 49वीं आयत से हमें याकूब और यूहन्ना जो हैं वो दो नज़र आते हैं कि वो खुदावंद यीशु मसीह के साथ थे। और 49वीं आयत में 49 वर्स 49 चैप्टर 9 उसमें लिखा है कि यूहन्ना ने जवाब में कहा है, उस्ताद हमने एक शख्स को तेरे नाम से बदरूहें निकालते देखा और उसको मना करने लगे क्योंकि वो हमारे साथ तेरी पैरवी नहीं करता। लेकिन यीशु ने उससे कहा, उसे मना ना करो,
کرنا، کیونکہ جو تمہارے خلاف نہیں وہ تمہاری طرف ہے۔ یعنی یہاں پر بھی جو یعقوب ہیں اور یوحنا جو ہیں وہ ہمیں نظر آتے ہیں کہ بڑے جوش کا اظہار کرتے ہیں کہ ہم خداوند یسوع مسیح کے جو ہیں شاگرد ہیں، اور کوئی شخص جو ہے وہ آ کر جو ہے وہ مسیح کا نام لے کر جو ہے وہ معجزات کر رہا ہے، تو خداوند یسوع مسیح نے انہیں جواب دیا کہ جو ہمارا مخالف نہیں وہ ہماری طرف ہے۔ اور اس کے بعد ہم دیکھ سکتے ہیں کہ جب سامری گاؤں میں یسوع مسیح کو قبول نہیں کیا گیا تو اس وقت بھی ان کا ریئیکشن جو ہے وہ تھوڑا ڈیفرنٹ نظر آتا ہے، وہ غصے میں نظر آتے ہیں۔ اور اگر ہم دیکھیں تو 51 آیت 9 باب، لوکا کی انجیل 9 باب 51 آیت سے 56 آیت تک کا جب ہم مطالعہ کرتے ہیں تو وہاں پر ہمیں یہ شاگرد نظر آتے ہیں کہ جب خداوند یسوع مسیح کو اور ان لوگوں کو جو یسوع مسیح کے ساتھ ان کو قبول نہیں کیا گیا، جب یسوع مسیح کے شاگردوں کو قبول نہ کیا گیا تو 54 آیت میں لکھا ہے، یہ دیکھ کر اس کے شاگرد یعقوب اور یوحنا نے کہا، اے خداوند کیا تو چاہتا ہے کہ ہم حکم دیں کہ آسمان سے آگ نازل ہو کر انہیں بھسم کر دے جیسا ایلیا نے کیا تھا؟ مگر اس نے پھر کر انہیں جھڑکا اور کہا، تم نہیں جانتے کہ تم کیسی روح کے ہو، کیونکہ ابن آدم لوگوں کی جان برباد کرنے نہیں بلکہ بچانے آیا ہے۔ پھر وہ کسی اور گاؤں میں چلے گئے۔ تو یہاں پر بھی ہمیں یہ دونوں بھائی جو ہیں وہ بڑے سرگرم نظر آتے ہیں اور بڑے جوشیلے ہیں اور تھوڑے غصیلے بھی ہیں اور فوراً جو ہیں وہ بھڑک جاتے ہیں۔ اس لیے خداوند یسوع مسیح نے جو ہے وہ ان کو گرج کے یعقوب کو جو ہے خاص طور پر جو ہے وہ گرج کے بیٹے کا نام جو ہے وہ دیا ہے، اور خداوند یسوع مسیح انہیں گرج کا بیٹا کہتے ہیں۔ اور نہ صرف یہ بلکہ یہ دونوں شاگرد جو ہیں وہ خداوند یسوع مسیح کے ساتھ اس قدر منسلک تھے، جو کہ خداوند یسوع مسیح کی خاص حلقے کے شاگرد تھے، اور کئی معجزات جو ہیں وہ یعقوب، یوحنا اور پطرس نے خاص طور پر دیکھے ہیں جو باقی شاگردوں نے نہیں دیکھے، جیسا کہ مسیح خداوند کی صورت کا تبدیل ہو جانا، جس طرح سے ہم دیکھتے ہیں کہ لوکا کی انجیل اور اس کے 9 باب کی 28ویں آیت میں، پھر ان باتوں کے کوئی 8 روز بعد ایسا ہوا کہ وہ پطرس اور یوحنا اور یعقوب کو ہمراہ لے کر پہاڑ پر دعا کرنے گیا، اور جب وہ دعا کر رہا تھا تو ایسا ہوا کہ اس کے چہرے کی صورت بدل گئی اور اس کی پوشاک سفید برق ہو گئی، اور دیکھو 2 شخص یعنی موسیٰ اور ایلیا اس سے باتیں کرتے تھے۔ تو اس وقت بھی جب خداوند یسوع مسیح کی صورت تبدیل ہوئی تو پطرس، یعقوب اور یوحنا یہ 3 شخص تھے جنہوں نے خداوند یسوع مسیح کی صورت کو تبدیل ہوتے ہوئے دیکھا، اور اس کے ساتھ موسیٰ اور ایلیا کو دیکھا۔ تو اس لحاظ سے یہ شاگرد روحانی طور پر خداوند یسوع مسیح کو جو ہے وہ بڑے اچھے طریقے سے جانتے تھے، اور وہ جانتے تھے کہ خداوند یسوع مسیح جو ہیں وہ ایک بہت بڑی ہستی ہیں، اور وہ اس بات کے بارے میں جانتے تھے۔ اس کا اظہار ہم ایک اور بات سے بھی کر سکتے ہیں کہ جو یعقوب اور یوحنا تھے، دونوں بھائی خداوند یسوع مسیح کی بادشاہی میں اعلیٰ جو ہے وہ درجہ جو ہے وہ حاصل کرنا چاہتے تھے، اور اس میں انہوں نے اپنی ماں کو بھی شامل کر لیا، اور یسوع مسیح کے پاس آ کر اس کے یعقوب اور یوحنا کی ماں جو ہے سلومی، انہوں نے خداوند یسوع مسیح کے درخواست کی، جب تو اپنی بادشاہی میں جائے تو میرے ان دونوں بیٹوں کو یاد رکھنا، ایک کو اپنے دائیں بٹھانا اور دوسرے کو بائیں بٹھانا۔ تو اس لحاظ سے بھی یعقوب اور یوحنا جو ہیں وہ اپنے آپ کو مسیح خداوند کے ساتھ منسلک کرنا چاہتے ہیں، ان کے ساتھ جو ہے وہ آسمان پر بھی ان کے دائیں اور بائیں بیٹھنے کی خواہش رکھتے ہیں، اور اپنے آپ کو جو ہے وہ خداوند یسوع مسیح کی بادشاہی میں اعلیٰ درجہ پانے کی خواہش رکھتے ہیں۔ تو
खुदावंद यीशु मसीह ने मरकज़ की इंजील 10वें बाब और उसकी 31वीं आयत में ये कहा कि जो प्याला मैं पीने को हो क्या तुम पियोगे। तो खुदावंद यीशु मसीह ने ये पेशगोई जो है वो इनके मुतल्लिक की कि जो प्याला मैं पीने को हूँ क्या तुम पियोगे। तो आगे चलकर मुक़द्दस याकूब जिनके बारे में एंड में आपको बताऊंगा कि किस तरह से उनकी जो है वो शहादत हुई और वो शहीद हुए। तो वो प्याला आगे चलकर उन्होंने पिया और उन्होंने खिदमत करते हुए उन्होंने खुदा की जो है वो तालीम देते हुए और उस हुक्म पर अमल करते हुए जो है जिस तरह से खुदा यीशु मसीह ने आसमान पर जाते हुए अपने शागिर्दों को फरमाया कि तमाम कौमों में जाओ उनको बाप बेटे और रूहुल कुद्दुस के नाम से बपतिस्मा दो। तो उन्होंने खुदा की तालीम को आगे फैलाते हुए जो है वो शहादत को भी कबूल किया और उस प्याले को पिया जिसका खुदा यीशु मसीह ने उनसे कहा था कि क्या तुम इस प्याले में से पियोगे जो मैं पीने को हूँ, यानी कि मौत का मज़ा। तो ये मज़ा जो है वो मुक़द्दस याकूब ने भी सबसे पहले शागिर्दों में से जो शहीद हुए हैं वो शहीद होने वाले मुक़द्दस याकूब हैं, और जो कि हेरोदिस अग्रिप्पा अव्वल जो थे जो कि तकरीबन 44वें सन ईस्वी में जो है वो उन्होंने मुक़द्दस याकूब को जो है तलवार से शहीद कर दिया, और जिसका ज़िक्र हम देख सकते हैं। आपके सामने पढ़ूँगा इमाल की किताब उसका 12वां बाब और उसकी पहली आयत से लिखा है, करीबन उसी वक्त हेरोदिस बादशाह ने सताने के लिए कलीसिया में से बाज़ पर हाथ डाला और यूहन्ना के भाई याकूब को तलवार से कत्ल किया। जब देखा कि ये बात यहूदियों को पसंद आई तो पतरस को भी गिरफ्तार कर लिया। तो यहाँ पर हम देखते हैं कि खुदा के पाक कलाम में से इमाल की किताब 12वें बाब और इसकी पहली आयत में ही हमें मुक़द्दस याकूब की शहादत के बारे में पता चलता है कि हेरोदिस बादशाह ने सताने के लिए कलीसियाओं पर हाथ डाला, और सबसे पहले जिस प्याले को खुदा यीशु मसीह ने कहा था कि क्या वो प्याला जो मैं पीने को हूँ तुम पियोगे, तो सबसे पहले उस प्याले में से जो है मुक़द्दस याकूब रसूल ने जो है वो पिया है, और उन्होंने खुदा यीशु मसीह की मुनादी करते हुए अपनी जान जो है वो दी। खुदा यीशु मसीह के और भी बहुत सारे शागिर्द थे। बाइबल मुक़द्दस में हमें मुख्तलिफ़ शागिर्दों के बारे में पता चलता है, और अगर हम देखें तो 500 से ज़्यादा भाइयों का ज़िक्र हमें मिलता है पहला करंथियों 15वां बाब 6ठी आयत में, और 120 शागिर्दों का ज़िक्र हमें मिलता है इमाल की किताब पहला बाब और उसकी 15वीं आयत में। उसके अलावा हमें 70 शागिर्दों का ज़िक्र मिलता है लूका की इंजील 10वें बाब और उसकी पहली आयत में, और 12 शागिर्दों का ज़िक्र हमें मरकज़ की इंजील में मिलता है 3रे बाब और उसकी 13वीं आयत से। तो ये 12 शागिर्दों के अंदर भी हम देख सकते हैं कि 3 कैटेगरीज थी, और अंदरूनी हल्के के जो शागिर्द थे जो हर वक्त खुदा यीशु मसीह के साथ साथ रहते थे और इन्होंने बहुत सारे मौजज़ात को देखा है, और अंदरूनी हल्के के शागिर्द जिनको हम कह सकते हैं वो हैं पतरस, याकूब और यूहन्ना। बहुत सारे मौजज़ात में हमें ये 3 ख़ास तौर पर जो है वो नज़र आते हैं, और सबसे करीबी जो यीशु मसीह का शागिर्द था जो कि यूहन्ना, जिसके बारे में कल हम गौर करेंगे, तो जिसे खुदा यीशु मसीह जो हैं वो मोहब्बत रखते थे, तो उसके बारे में हम कल बात करेंगे। और इन सब में से जो लीडर शागिर्द था वो थे मुक़द्दस पतरस रसूल। तो मुक़द्दस पतरस के बारे में हमने कल गौर किया, और आज मुक़द्दस याकूब के बारे में मैं आपको बता रहा हूँ। तो हम देखते हैं कि मुक़द्दस याकूब वो शागिर्द हैं जो यीशु मसीह के अंदरूनी हल्के के शागिर्दों में से हैं। तो अगर हम यायर की बेटी का बाइबल मुक़द्दस में देखें कि एक मुर्दा लड़की जो ज़िंदा हुई थी जो कि यायर की बेटी थी, और जब
خدا یسوع مسیح نے اس لڑکی کو زندہ کیا تو اس وقت جو ہے وہ یعقوب اور یوحنا جو ہیں وہاں پر موجود ہیں، پطرس موجود ہے۔ تو اس کے بعد ہم دیکھتے ہیں یسوع مسیح کی صورت تبدیل ہونے کے وقت بھی یہ شاگرد وہاں پر موجود ہیں، اور آگے چل کر جب خدا یسوع مسیح کی جان کنی کا وقت ہے تو وہاں پر بھی مقدس یعقوب جو ہیں وہاں پر موجود تھے، اور انہوں نے یسوع مسیح کے آنسوؤں کو خون کی بوندوں کی صورت میں گرتے ہوئے دیکھا۔ تو پطرس پیدائشی لحاظ سے لیڈر تھے، اور یوحنا وہ شاگرد تھے جسے یسوع عزیز رکھتا تھا، لیکن یعقوب بھی جو ہے وہ ضرور خاص طور پر کوئی لیاقت اور قابلیت رکھتے تھے، جن کی وجہ سے خدا یسوع مسیح نے ان کو گرج کے بیٹے کا نام دیا ہے۔ اس کے علاوہ ہم فسح کے موقع پر دیکھ سکتے ہیں کہ شاگردوں کے درمیان ایک تکرار ہوئی، اور اس تکرار کا موضوع یہ تھا کہ ہم میں سے بڑا کون ہے۔ تو جب یہ تکرار ہو رہی تھی تو اس وقت مقدس یعقوب بھی اس بات کے دعویٰ دار تھے کہ میں بھی تم میں سب سے بڑا ہوں، اور اس بات کا ثبوت جو ہے بے شک وہ یہ تکرار کر رہے تھے، لیکن خدا یسوع مسیح نے ان سے کہا کہ تم میں سے جو سب سے بڑا بننا چاہتا ہے وہ تم سب کا خادم بنے۔ تو وہاں پر بھی خدا یسوع مسیح نے جو ہے وہ ان کو اس تکرار سے جو ہے وہ منع کیا، اور اس کے بعد ہم دیکھتے ہیں کہ بے شک مقدس یعقوب جو ہیں انہوں نے اس بات پر مہر کر دی کہ وہ سب سے بڑے ہیں، کیونکہ سب سے پہلے شہادت جو ہے وہ انہوں نے حاصل کی، اور انہوں نے اس بات پر مہر کر دی کہ وہ شاگردوں میں سب سے بڑے ہیں، کیونکہ اول شہادت جو ہے مسیح کے لیے سب سے پہلے جان دینے والے جو ہیں وہ مقدس یعقوب ہیں۔ اور پھر پطرس، اندریاس، یعقوب اور یوحنا جیسے کہ ماہی گیر تھے اور باوجداد سے وہ یہی کام کر رہے تھے، لیکن مسیح نے ان سے کہا کہ میں تمہیں آدم گیر بناؤں گا، اور جس طرح سے مچھلیاں پکڑی جاتی ہیں اور وہ پھر جو ہے وہ پانی سے نکلنے کے بعد مر جاتی ہیں، لیکن چونکہ آدمی، یسوع مسیح نے جس طرح سے کہا کہ میں تم کو آدم گیر بناؤں گا، تو آدمی جو ہیں وہ پکڑے جانے کے بعد زندہ ہو جاتے ہیں، یعنی کہ جو کلام خدا یسوع مسیح کا زندگی بخش ہے جب وہ آدمیوں کو ملتا ہے تو وہ انہیں ایک نئی زندگی مل جاتی ہے، نیا ان میں روح پھونک دی جاتی ہے، اور وہ نئے انسان بن جاتے ہیں، اور یسوع مسیح نے کہا کہ میں تمہیں آدم گیر بناؤں گا۔ تو یعقوب نے بھی آدم گیری کی، اور اعمال کی کتاب کے شروع کے ابواب میں ہم دیکھ سکتے ہیں کہ وہ بڑی خدمت میں مشغول تھے، اور انہوں نے بڑی خدمت کی ہے۔ اور اگر ہم تاریخ یا روایات کی کتاب کا مطالعہ کریں خاص طور پر، تو ہمیں یہ بیان ملتا ہے کہ وہ اسپین کے علاقے میں انہوں نے خدا یسوع مسیح کے حکم دینے کے بعد کہ جب انہیں آسمان پر جاتے ہوئے خدا یسوع مسیح نے فرمایا کہ تمام قوموں میں جاؤ، تو اس وقت جو ہے مقدس یعقوب نے جو ہے وہ اسپین کی طرف رخ کیا، اور وہاں ہمیں ان کی خدمت کے بارے میں پتہ چلتا ہے کہ انہوں نے کلیسیاں قائم کیں، اور وہاں جو ہے وہ خدمت کی، اور بحرہ کلزم کے خطے کی طرف یعنی دورہ کیا، اور وہاں جو ہے وہ اسپین کی طرف گئے، اور وہاں پر انہوں نے خدمت کی۔ اور وہ جوشیلے تھے، وہ جو ہے وہ تند جوش تھے، وہ طوفانی تھے، اور جس طرح سے خدا کے پاک کلام میں لکھا ہے کہ وہ اپنے خادموں کو آگ کے شعلے بنا کر استعمال کرتا ہے، اس طرح سے یعقوب جو ہیں وہ شعلہ زن خادم کی مانند تھے، ان کے الفاظ جو ہیں وہ بڑے جوشیلے تھے، اور بے شک وہ کچھ چیزوں میں بھڑک جاتے تھے، ان کا جوشیلا پن نظر آتا تھا، لیکن ہم دیکھتے ہیں کہ خدا یسوع مسیح پر کئی دفعہ ان کے الفاظ جو ہیں ناگوار بھی گزرتے تھے، لیکن یہی کمزوری جو ہے ان کی بعد میں قوت اور طاقت میں بدل گئی، اور وہ کمزوری جو ہے وہ جوشیلا پن جو ہے جو ان کی زندگی میں پہلے سے ہی تھا، اس کا ایک
मुस्बत रोल हमें आगे चल कर नज़र आता है कि अब वो बड़े जोश के साथ खुदा का कलाम सुनाने वाले बन गए, और इसलिए खुदा ने उन्हें गर्ज के बेटे होने का लक़ब बख्शा। तो आज हमने खुदा के पाक कलाम में से मुक़द्दस याकूब रसूल की ज़िंदगी पर गौर किया, और इनकी ज़िंदगी में हमने देखा कि उनकी ज़िंदगी से खुदा ने किस तरह से जलाल ज़ाहिर किया। तो हम ज़रूर खुदा के पाक कलाम को पढ़ा करें और उस पर गौर किया करें, और वो लोग जिनका ज़िक्र बाइबल मुक़द्दस में है, ख़ास तौर पर उनकी ज़िंदगी पर गौर किया करें कि किस तरह से उन्होंने अपनी ज़िंदगियाँ मसीह की खिदमत के लिए, मसीह के कलाम को फैलाने के लिए वक्फ़ कर दी, यहाँ तक कि जान देने तक वफ़ादार रहे। तो ज़िंदगी का ताज बेशक जिस बात की ख्वाहिश मुक़द्दस याकूब रसूल रखते थे कि जब तू अपनी बादशाही में जाए तो मुझे एक को दाएं और एक भाई को बाएं बिठाना, तो हमारा ईमान है कि वो ज़रूर खुदा के दाएं और बाएं बैठे हैं, और उन्होंने मसीह की खिदमत को फैलाने के लिए शहादत तक को कबूल किया, और वो तलवार से कत्ल हुए। तो उनकी ज़िंदगी से हम ये सीखते हैं कि वफ़ादारी जो है वो बहुत ज़रूरी है। हमें खुदा के साथ वफ़ादार रहने की ज़रूरत है। खुदा मुझे और आप सबको